लाही मास्टर बदल दिलन भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा तिरछोल तिरछोल भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल तिरछोल त्रिशूल ना पागल है का तो त्रिशूल न कहते त्रिशूल काहे कहते न त्रिशूल सुने में तोरे हम सब मास्टर लगा के निकाला तो सही भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल निकल जाता तो हमार का गलती है मम्मा श्रद्धेय श्री गजानंद यादव नसीरपुर और पंकज भाई की तरफ शानदार पुरस्कार और धर्मेंद्र यादव उर्फ काला दरवाजे पर शानदार कार्यक्रम रखल गई बड़ा इंजॉय भल बड़े बड़े नामचीन हस्ती दरवाजे पर आई बड़ा सम्मान और बड़े शांति ढंग से दिल को सो पूरा भइल का कहला सु भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल अब तो सही है अब सही कहीं नहीं है सही है ये तो सही कहीं भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा अब निकल जाता तो क्या करें तब बकचोद में कौन परिवार की बात करना भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा कहला संजय भाई भइल बाटे बड़ी तिरछोल देवरा रोज राती में पढ़ावेला भूगोल देवरा पढ़ावेला भूगोल देवरा पढ़ावेला भूगोल देवरा दुनिया कहेले गोल गोल देवरा दुनिया बहावे गोल गोल देवरा दुनिया बहावे गोल गोल देवरा बलमा कदर न जाने से और हाँ एक मिनट परिवार के लोगों ने इधर रुक दे सुन लेवली हुआ हमारे खातिर बहुत कुछ है पैसा के जरूरत ना बस गीत के सुन लेवल जा इलास्ट गीत है मास्टर बजौलन बलमा बलमा कदर न जाने बाजी रे उमरिया के अरे बलमा कदर न जाने बाजी रे उमरिया के अरे बलमा कदर न जाने बाजी रे उमरिया कबले जगा के राखी कबले जगा के राखी हई सुंदर शरीरिया के बलमा बलमा कदर न जाने बाजी रे उमरिया अरे बलमा कदर न जाने बाजी रे उमरिया एक तिल को 100 का गीत है।